बोलबम बोलबम जैसे जैसे म्यूजिक बाय मंटू मनीष। बोलाए लभर देव घर में कैसे भेंट होई। ए सुना ना हो। बोलाए लभर देव घर में कैसे भेंट होई। बनी पाए दल हमारा आवे में लेट होई। बोलाए लभर देव घर में कैसे भेंट होई। बोलाए लभर देव घर में कैसे भेंट होई। हर हर बम बम हर हर बम बम बोलाए लभर देव घर में कैसे भेंट होई। तू तो जाते बारू सफारी से हर खातिर जले असो गाड़ी से लागत नाही मिलन होई। साथ छूट जाई मोतिहारी से। तू तो जाते बारू सफारी से हर खातिर जले असो गाड़ी से लागत नाही मिलन होई। साथ छूट जाई मोतिहारी से। भीड़ होला बड़ी कमरिया से जाम पूरा गेट होई। बोलाए लभर देव घर में कैसे भेंट होई। बोलाए लभर देव घर में कैसे भेंट होई। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। म्यूजिक बाय मंटू मनीष। दिलवा हमारे ना दुखाव हो कौन उपाय लगाव हो। ना तो चलो हमारा साथे हो मम्मी पापा के मनाव हो। ए सुनो ना। दिलवा हमारे ना दुखाव हो कौन उपाय लगाव हो। ना तो चलो हमारा साथे हो मम्मी पापा के मनाव हो। धीरज दीवाना सुख से न कनेक्ट होई। बोलाए लभर देव घर में कैसे